बुझाते नहीं कि कहाँ जाए हम। पेट कभी से दुखा दर्दे, प्यास लगल बा जोर से। बेटा आयो माय बेटा हे भगवान जी। कोई मेरे आगे पीछे नहीं गए भगवान जी, कवन गलती कही दी आप। छिना सवत हुआ का रे बाप रे बन सुबह रखे दे रस छिना हगरो बाप होत करे बारस ऊ घाती घाती घर में गम रे बड़ी रात बड़ी बढ़िया ना बैठ खाए के मिलता कुछ कुछ उमी उमी भूज के खा रो क्यों नहीं रे चिनरी सुतल भी है का मार के फेंक दे बक्स गुआ हो रहा हो इतना दिन से हमारा पीछे पड़ो रहो ए सांस नहीं के चलत का हो माई मुंह मार गोल भी आ जगह हम के देख के पकड़ लियो सो ओई का रे केना ना तो री बाबू ओरिया ओ ले कई तो आंख मंगताओ दरी महंगा खिलौना बाप इसी नो जब फेंक दे बाई सो छिनरी लेके भागत हुई मार दे बाऊ सो हां तो चोरी कर तो क्यों ना मारी मार के देख ली सो हमरो के मरियो सो भाग रे जसी घरे खेलब बाप रे बाप गाड़ी इतना गर्दी से होते से इतना जाम बताओ टिकट ना मिलल तब ना हमरा ऊपर भेल एगो हमनी गांव के रास्ता जवन बाटे ना कि आज तक जिंदगी में कबो बनबे ना कर जनता ओरे होई विधवा औरत है जी सुतल बिया ई केकरा घर के हियो ओरे ई तो हमर मौगी हियो एकरा का भइल बाटे आई विधवा के साड़ी पहिर ले बिया अरे आई मैं कमरिया अरे तू हे जी सुतल बइले विधवा के साड़ी में रे अरे अभी हम जियते बने तू विधवा साड़ी पहिर बइले इधर मामी जी के घर जानी आजी का हमर लइका होके वाला रहलटे हमर लइका भइला हम हो सके नहीं हमर लइका हो का अरे तोर लइको के कहल तू तो बतैले नहीं फोन पे रे हमर माई का हमर माई मम्मी जी हमरा के घर से निकाल दिया ने ओकर हेतना मजाल बताओ हो हमार मेहरा को बगे गलस हुआ का दे हमर बेटा नहीं के तू रह के का करबी गाली गाली भीख मांग के अपन अपन बच्चा के पेट तू टेंशन मत ल चलत ना तुम भागल ऐसे हम निकालते ना कि ओकर पता चल जाए पहले हमर बच्चा के कुछ भाई हमर बच्चा ऐसे रहला हो ऐसे रहला टेची कहां जी बच्चा बते दादा कोई कुकुर बिलासिया तो ना टांग के लगने हमर पहले हम बेहोश हो गई नहीं हम ना जानी ओकरे आगे का भइला ये है तो आयो माई ये तो फिलहाल भीतर आओ देखो ले तो चुप हो रे चुप हो छिया तना तोर माई के लेके पास गाड़ी के राव रा ई मांगा छिनो क्यों ना के दे रे क्यों ना कुडू बजाई हो पगला पगला गली गुच्चा में घूमत और उड़ुक लग जे गिर जी कोई फूट जी मुहावा जानने खा के धनो दूले बब्बे का दूले ए सुना ले बुए करा के केना ना के रे रा खिलाओ ना हां अरे पगली त लइका हरे तुरंते के जन्म लागत महंगा छुनोत जान तो खेता में नो गुमियार मुंह बीमार के फेंक दे बारसो आ वो जे रो तुम ले ले भाई लो ले लो ए बाबू हमारा का मतलब ना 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 क्यों के पाप लेके मर कपारा में थोपबू अरे वो साड़ी सच सच बताई लइका के कर के भागल बैठ रे खेत में चिल्लाल भाई खेत में गेहूं चाउर के खेत में उपजे त खेत में ले भागल बड़ू लेके
के मार के फेंकले बन सन फंस गए नी छिनरी हो जब मुंह के पाला रहे हो बाबू। अरे बाप रे को तो नारो ने के काटल कुल लटकल सटकल बा हो सहिया कुल तू ना रे के तू ना हो धइली बा के चुआ ना नार कटाला लइकन के हो ना सत करी हम नहीं खिजाना तो हमारा का मतलब जब उठैलो त ना केस का भो मुहिया भिरी चननी फेसरा करे दिन पर दिन पागल न होते केहू के बच्चा उठावे लागले बाबू अब त माई माई के ह माई ये है भाई चुप रह, काहे टेंशन तलू? फकुराहा ने मुंह का बहुत ले तोरा ऐसन महतारी के त गोड़े लाए के मन नहीं करत हमरा। बाबू तू इतना दिन से कहाँ रहला हमर लाल कहाँ रहला रे बाबू तू हमरा घरे आ गइला और संगे संगे ई आज तारा साथे हमर घरे कनिया देख के आंख बड़का बड़का मत फारे माई। बता हमार मेरा ले भीख मांगत ले और तो मार के बगे दिले घर ले ना। तू एक बेर हमके ना पता लगली कि हम जिंदा बनी कि मर गनी। अरे हमार लाल माई के ममता इतना कमजोर ना होके लगे अपने बेटा के था पता ना लगाई तोहर फोन आए रे तू जहाँ गाड़ी चला उतरला हो जैसे आयल के तार कोनो पता नहीं घेरे लालावा जाए दे माई तोर मुआ लगे खबर सुनने हम तो पगलैया गई हाय तो पूरा के पूरा पागल हो गई ना मैं जानियो ना कि ट्रक पलटल ना। मम्मी जी हमार लड़का बैलटे हम बेहोश हो गई नहीं है फिर जगह नहीं है तो वही जा हमार बच्चा ना रहला मम्मी। हाँ बाबू तू मर के गइले ना मरल ना रही रे माई, ट्रक पलटे सब मर गेल, हम भाग चलनी। हां डरने यार, डरने होरे लुका कर ज्यादा करिया लेके भइल तो पता ना के कर रहला ई तो ठीक हो गइल बाबूआ लइका मैं हमार ले तू कैसे कहत ले मम्मी हां ए का पेट में कले का तो हां मैं हमार रहल हमको पता रहते फोन बतले ए नहीं बाबूआ ए बाबू हमके ना पता रहला तोर मर गइले तू ना तो ई पागल हो के गली गली घूमत रहला से कतनो कहत ने के कनी हमरा घरे ना तो कोबो ना हमरा घरे रुकत रहला से रे बाबूआ ए माई देख लइका का हो गेल उनके पेटा में ए बाबूआ हमनी गांव के जन हियर पगली किसानमा के भौजी हां हां ऊ है 10 मिनट पहिले आयर ले होती चुकी लइका तुरंत के पैदा ले लसिया आशी माई हमरा के देत रहले से लेकिन हम ना ले हम कोने के कर लेका उठली के करना देखिया जवान तो बनाओ रे भगवान बोरी ताजा हो। देखिया जवान तो बनाओ रे भगवान बोरी ताजा हो। भाग से मेरे रायो सो चिकन समान मुले लाजा हो। कहाँ फेंकी कहाँ रखी हो कि हाँ के हाँ करता दिन भर। रे तो के गर्मी नहीं के ना लागत ले आ रुको तोरा को उपाय करते पिला के गर्मी लागेला एमे न जाके लुकालो सो हो पाला लागी हो रे मतियो गिल्ला बाबू भगवान जी फूल तो एकरे में कहतम तो तोरा के के गोइल छुपा पगल के ठंडा लागी न तो खुदे चुपा जाए चल मैं ए कोनी वाली पियो पर मुंह सुखाई बा ओ माय ओ बाबू तू बाबा लइका सही बना तू भावा का ओ हाय भूत ये भोसरा तारा के लौकात वो हमर मेहरारू हिया। हेलो हेने के मार के फेंक रे आसना के करा के ठीक है के अरे बाबुआ बेहोश रहलू हो जनता ई भोसरी उठाइले में तो जानते के मुंह वार लसिया ता जाए दे रे मैं लइका सही तरह नहीं बोल मत मारा पे जब बियाह से सन की है जाए दे लेकिन जाय द एगो ठीक काम कइले बड़ू अगर ई ना उठैल रहित तो कहीं कुकुर बिलार उठा लेत रे बचावा हमार ले खती चोरा के भाग रे न तोरा के मोले लसा अगर कोई के बाल बच्चा उठाओ तो ऐसे गुल में लिया के मत तो अपने घरे तू लेके ना घर के वाली बोन बा हम कहां जाई को अरे पागल रे दिन भर मकड़िया मार ले का नोदम बलवा नोदम मोबाइल आल पर मुंह में ठेल दे मौबे भी आ जाबो सही तो कहती हमर मौगी तो गाड़ी में तो मैं हारो में बारे को कर हमार मेहरारू हिया हम तो नहीं सिंधु नहीं कोई दूसरा के लोग बिया करे ए भौजी बाहर रहतनी ट्रक पलट गेलिए तो ई जन लिए के मर गुनी। अरे ई का जानती रे पागल बोल तोरा तो कुछ पता बा त तोरा से का कनेक्शन बा
ए भोसड़ो भातारे के नाम से जिंदा रहने में कपड़े पर से परेन जाला हो जिंदा न मानी के हमक मुआ दे साफा चौपट पहले इलाज करा भोसड़ी तू अपना के आवा भाग रे आवा हरामजादी कही के देख बच्चा भाई कह के सही समय पर हमनी के पहुंच गई जा ना तो भोसड़ी तुरंते में तब देलक तो बोलू में चल कने चल तू ठीक हो गइलू बाबा तू आ गइल हमरा के दोनों खुशी लौट गइल तीसर का खुशी में नाती मिल गइल अब का चाहिए